एती हाल सुनो, ये दूनों झन के पक्का दोस्ती होगे। सुभद्रा के बेटा अभिमन्यु अउ बलराम के बेटी वत्सला। हाँ, अउ लइका मन के जहां दोस्ती होगे, तहां तार नी छूटे। हाँ, खाए के बेर एक्के संघरा बइठे, नहाए के बेर एक्के संघरा महतारी मन सन जाए, इकर जोड़ी छूटत नहीं हे दिन भर। दूनों मया होगे, छोटे लइका, एक दूसरा के बिना नहीं रहे। एक दिन के बात, द्वारका में घर बिहाव होत रहा, द्वारका नगरी में बिहाव, त बिहाव देखे ला ये दूनों लइका चल दिन। त लइका मन जेला देखथे तेला खेलथे नहीं नाटक। लइका मन जेला देखथे तेला नाटक खेलथे। दसरहा के बिहान दिन देखबे तो बारी दान, मैं हनुमान हूँ कहत रथे। एक झन लइका बांस ल अइसे नवा के फीता ल बांध दे रहे, मैं रावण को मारूंगा कहत हे। अउ काग गदा बनाए रथे चिपी के। दसरहा के बिहान दिन अक्सर देखबे लइका मन में रामलीला के नाटक चलत रथे। छोटे छोटे लइका मन देखे रथे रात भर। अब ये दूनों के दूनों शादी होत हे तिहां चल दिन, तब उहां का सीन चलत हे? एक तेल चढ़ी गे बर बिहाव वाला, वो तेल हरदी के रसम ल देखी। उहां ले वो बरतिया आइस, दूल्हा ल परघा के लानिन, तहन अंतिम चरण फेरा भांवर। त दूल्हा दुल्हिन हाथ ला धरे रथे नी, अइसे। अउ मड़वा ला अइसे किंजरत रथे। ते मन निच्चट देखत हे। अभिमन्यु, हाँ वत्सला। दूल्हा दुल्हिन इसने किंजरथे तहन बिहाव होथे ना। चुप न, देखन देन, भुला जबो। लइका लइका हे। सात भांवर किंजरिस तेला देखिन, इकर मन में छप गे हो, खेल हे। चले आई। अब एक दिन फेर बइठ के सोहदरा रोत रहा, रेवती दौड़ा सही तोर भाई का एक बेरा हो गई, मत करत रहा, नहीं तो मोर मरना हो। ते इहिंचेच रथस, तेकर सेती दिन भर एके झन बइठ के रोत रथस बहिनी, चल मंदिर डहन तोल घुमा के लानहूं, तोर मन हल्का लागही। पूजा के थाली सजई अउ रेवती मैया शिव जी के मंदिर लेगत हे। कोन ला? सोहदरा ला। अउ दूनों झन चलत हे, त दूनों झन के लइका तक चलत। हाँ, शिव जी के मंदिर में गिन कोन? बलराम के सुवारी रेवती अउ अर्जुन के नारी सोहदरा। ननद अउ भौजई। अउ शंकर मंदिर में गिन, घंटी बजइन, उहां शंकर जी के पूजा पाठ करिन, नवहइन खोरइन, चोवा चंदन लगइन, नरिहर धूप जलइन, अगरबत्ती जला खोंच के प्रणाम करिन, अउ परछी म आके बइठ गे सीढ़िया में। दूनों झन ननद भौजई। ते उसने मत रोए कर सोहदरा, सबके नसीब में ऊंच नीच रथे बहिनी, कभू दुख ते कभू सुख, दुख सुख के गोठ गोठियात हे पूजा करके। अब ये लइका मन का करिन, ये लइका मन मंदिर ले नी निकले, शंकर मंदिर ले। अभिमन्यु, काय वत्सला, काली बिहा देखे ल गे रहेन तिहां, कइसे किंजरत रहिन हे? अभिमन्यु कथे, उहां त मंगरोहन रिहिस भई, मंगरोहन, त मंगरोहन ले से गोल किंजरी, हमन काला बनान मंगरोहन। त शंकर जी के शिवलिंग, शंकर जी के शिवलिंग, शिवलिंग ला मंगरोहन बना दिन, खेल खेल में लइका मन। महतारी मन सीढ़िया में बइठ के गोठियात हे, भीतरी डहन लइका मन एक दूसरा के हाथ ला धरिन, अभिमन्यु अउ वत्सला। अब वो भांवर खेल देखे रहा, उला खेल में खेलत हे भांवर। अभिमन्यु आगे आगे, पीछे पीछे वत्सला। तब वत्सला कथे, "उहां त गाना गइस गड़ी, इहां त बाजा वाजा कहीं नहीं हे।" दूनों के दूनों गाना गात हे, किंजरत हे त। बचपन की मोहब्बत को दिल से न जुदा करना, जब याद मेरी आए, मिलने की दुआ करना। बचपन की मोहब्बत को दिल से न जुदा करना, जब याद मेरी आए, मिलने जय हो। भांवर खेल खेलत हे, शंकर जी ला भांवर किंजरत हे। कोन? अर्जुन के बेटा अउ बलराम के बेटी, एक दूसरा के हाथ ला धरे भांवर। बस चार भांवर होय रहय, ओती ले बलराम आवत हे। दरबार ले आइस बलराम महल। रेवती, रेवती, मेरा चाय का टाइम हो गया। रेवती, दासी मन कथे, "ओत मंदिर गे।" घुस्सा घुस्सा मंदिर डहन आइस, "मेरे चाय का टाइम हो गया इधर।" रेवती, त ओती चिल्लाइस, तभे मन गोठियात रहिन ते जगह ही। तोर भैया घुसिया कहाथे बहिनी, चल, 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 लइका मन कहाँ हे? हई? त लहुट के देखिन, ओमन दौरी फंदा हे। शंकर जी ल मंगरोहन बना हे, अउ अभिमन्यु वत्सला भांवर किंजरत, चार फेरा हो गे हे। जब दूनों महतारी देखिन, उंकर जोड़ी गजब फबे रहा। दूनों के दूनों, दीदी। त ओती ले ओ आथे, रेवती, रेवती कथे बिगाड़ही। दौड़त मंदिर ले आगे बढ़िस रेवती, अउ ओला चेताइस, कोन ला? बलराम ला। तोर पांव परों, तोर पांव परों, चुप। हाँ तो, तोर पांव परों, चुप हो जा मालिक, आ तो इशारा म करिस। बलराम के गुस्सा उतर गे गा। कइसे करथे ये? घुसिया कहात रहिस ते चुप हो गे वहू। अइस अउ रेवती ल कथे, काय, काय? मंदिर ला देख। तो भांवर होथे। दूनों के जोड़ी ल देख के बलराम तक खुश हो गे। सोहदरा, भांचा दमांद बनाए के लेके। इकर जोड़ी गजब हे। मोला मन आगे, मोला मन आगे, मोर बेटी ल मैं तोला दुहूं किहिस। बोलो शंकर भगवान की जय। आहा। ये दूनों झन रेवती बलराम तक प्रसन्न हे। रामेश्वर साहू, नारद, मनोज हे का गा? हाँ, तीनों साथियों के तरफ से 10 रुपया सप्रेम भेंट हुए हैं। बोल दो उनकी जीवन भक्ति की। जय हो। तीनों के तीनों पसंद आ गे वो जोड़ी। बलराम साफ कहि दिस, जबान हार दिस, सुभद्रा, मैं अपनी पुत्री वत्सला भांचा अभिमन्यु बर हारत हों, हार दे। लेकिन इकर गोठियात गोठियात खुशी में जोर से गोठिया डरिन, अउ जोर से गोठियाइन त आवाज ल लइका मन सुन डरिन, त लइका मन लुगरा के पंडाल बना के खेलत हे, अउ ओती ते सियान मन झांक देबे ना, तहां लइका मन लजा जाथे। इमन भांवर किंजरत रहय, इमन गोठियाइन तेला सुन डरिस लइका मन, अउ देखिन ते तीनों झन देखत। चार भांवर होय रहा, लजा के लइका मन दौड़त आइन अपन अपन दई के लुगरा में। छोटे लइका, हाँ, छोटे लइका मन उसने लुकाथे, हाँ, बखानथे दई मन, कच्च कच्च सोच पानी रहा। लुगरा में से तोप ली। वहां ले चलिन, आए के बाद महल में सुभद्रा, रेवती अउ कृष्ण सब कोई बइठिन अउ कथे, आज के दृश्य मोर मन में जच गे कन्हैया, भांचा ल मोर बेटी ल दूं। ठीक हे भैया, तय हो गे बात। ओकर बाद, अरे धीरे धीरे अजी राजकुंवर, अरे कन्या बढ़ने लगती है। धीरे धीरे जी राजकुंवर और कन्या बढ़ने लगती है। भक्ति दगा न देगी तो भगवन दगा देगा। भक्ति दगा न देगी, भगवन दगा देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो। करो रघुनंदन का, भजन करो। भजन करो रघुनंदन का, ये बंदन दगा न देगा। भक्ति दगा न देगी, तो भगवन दगा न देगा। भक्ति दगा न देगी, अभिमन्यु वत्सला जवान होगे, अउ जब जवान होगे, त वो तो वचन हारे हे। कोन हा? बलराम हा। रेवती मैया कथे, बड़े भैया, दुनों के दुनों सज्ञान होत हे। का कहना हे? बलराम कथे, हे भैया हो, आ तो, आ तो, सामान ला उतारन लागो भैया, सामान ला। कन्हैया उतरिस अउ कथे, सामान ला अंदर कर। प्रजा मन सामान ला भीतरात हे, त एक दू झन पूछिन, का सामान हे कन्हैया? पंडवा नइ हे, अतेक अकन का सामान? अरे मड़वा गड़ही। काकर? भांचा मन्नू के। इहिचे? त ओकर ददा मन तो नइ हे जी। त ममा मन तो हवन ग। हमन निपटा देबो जी, अही तहन बता देबो जी। गांव में हल्ला होगे का? अभिमन्यु के शादी बलराम के बेटी संग तय होगे हे, मड़वा गड़इया हे।